माता दुर्गे सिंहवाहिनी सर्वशक्तिदायिनी माता स्वर्गीय तोर शक्ति सजा पाने वाले ठाकुर सर्वोत्तम तोर मंदिर रे आसीना प्रार्थना करी सुनो माता ए भारत वर्षे आमे प्रकाश हो माता दुर्गे दुर्गे मानव शरणति नहि जन्मे जन्मे तो ही काट करी काम धाम रे पूजो ये तो विचार मोहि तोहि काट ही मने मने माता भारत वर्षे आवे भूत सहाय माता दुर्गे सिंहवाहिनी कृष्णधारिणी परमात्मा सुंदर शरीरे माता जयरानी प्रतीक्षा रे भारत रहे चिंता से मंगलमयी देखिबा के सुख माता भारत वर्षे आवे भूत प्रकाश माता दुर्गे बलदायिनी प्रेमदायिनी ज्ञानदायिनी शक्ति शक्ति धीमे सौमय उत्तरक्षिणी जीवन संग्रामे भारत संग्रामी तारा प्रेत धाम देवानी यम प्राणी मने अस्त्र शक्ति अस्त्र विक्रम यम हृदय रे प्रिय देवचंद्र माता दुर्गे जगत श्रेष्ठ भारत जाति निरंजन छंदला भूमि माता भवन कांतरे अटट जय हो तारा सर्गे शरण लक्ष्मी अविनाशी आधारे सार प्रकाश आलोक विस्तार परमात्मा तुझे अविनाश माता दुर्गे श्यामला सर्व सर्व जगत ज्ञान प्रेम शक्ति आधार प्रकृति तार विभूति आदि पर्यंत शक्ति संपन्न रे आत्मकरण होगा आगत श्री जुग आगत श्री दिनाव जेतेबेले समग्र विश्व भाव स्पंद रे बन करी भारत जननी गुरु छियासो माता प्रकाश माता दुर्गे तोर संतान आमे मने तोर प्रसाद रे तोर प्रभाव रे मत कार्य मत भाव सचित है हे माता विनाश कर चित्र विनाश कर सब विनाश कर माता दुर्गे काली की नंद मालिनी दिगंबरे कृपाण पाणी देवी असुर विनाशिनी रुद्र विनाश रे अंतस्तर विनाश कर गोटिए विजय परियाम मन मध्यरे गीत रत्न करे विमल विमल जगति होए प्रार्थना माता प्रकाश हो माता दुर्गे स्वार्थ भय क्षुद्राश्रय करे नियमन धर्म हे माता मन को महत्व प्रयास करो उदार चेता करो संकल्प करो जे क्रियावर पासी विशेष कर सर्वैवी करो माता दुर्गे जग शक्ति विस्तार करो आमे इतर राज्य संतान आम्भମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗୁପ୍ତ ଶିକ୍ଷା ଚରିତ୍ର ମେଧା ଶକ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ତପସ୍ୟା ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ବିକାଶ କରି ଜଗତରେ ବିତରଣ କର ମାନବ ସହାୟ ଦୁର୍ଗ ବିନାଶିନୀ ଜଗଦମ୍ବେ ପ୍ରକାଶ କର ମାତା ଦୁର୍गे ଅନ୍ତସ୍ତରକୁ ସଂହାର କରି ବାହାର ବଲାତ୍କାର ନିର୍ମୂଳ କର ବଳଶାଳୀ ପରାକ୍ରମୀ ଉନ୍ନତ ଚେତା ଜାତି ଭାରତର ପବିତ୍ର କାନନେ ଉର୍ବର କ୍ଷେତ୍ରେ ଗଗନ ସହଚର ପର୍ବତ ତଳେ ଉଦ ସଂଗ୍ରା ନଦୀ তীরে একতা প্রেম সত্য শক্তি শিল্প সাহিত্য বিক্রম জ্ঞাନରେ শ্রেষ্ঠ হই নিবাস কରୁ ମାତୃଚରଣରେ ନାହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ମାତର ପ୍ରକାଶ କର ମାତା ଦୁର୍ଗେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଗଳରେ ପ୍ରବେଶ କର ଆମ୍ଭେମାନେ ହୋଇଯିବୁ ତୋର ଯନ୍ତ୍ର ଶୁଭ ବିନାଶୀ କରବାରି ଅଜ୍ଞାନ ତିମିର ବିନାଶୀ ପ୍ରଦୀପ ହେ ମାଧବ ଭାରତର ଯୁବକମାନଙ୍କର ଏହି ବାସନା ପୂର୍ଣ୍ଣ କର ଯନ୍ତ୍ରୀ ହଇ ଯନ୍ତ୍ର ଚଳାଅ ଶିବହନ୍ତ୍ରୀ ହଇ କରବାରି ଧର ଜ୍ଞାନ ଦୀପ୍ତି ପ୍ରକାଶିନୀ ହଇ ପ୍ରଦୀପ ଧର ପ୍ରକାଶ ହବ ମାତା ଦୁର୍ଗେ ତତେ କାଇଲା ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ପ୍ରେମର ଡରରେ ବାନ୍ଧି ରଖିବୁ ଆସ ମାତା ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରରେ ପ୍ରକାଶ ହବ ବୀର ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶିନୀ ଆସ ବିସର୍ଜନ କରିବୁ ନାହିଁ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମଗ୍ର ଜୀବନ ହେଉ ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ଦୁର୍ଗା ପୂଜା ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ଅବିରତ ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ମାତୃ ସେବା ବ୍ରତ ହେଉ ଏହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ଭାରତରେ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ ପ୍ରକାଶ ହୁଅ ମା ପ୍ରକାଶ ହୁଅ Emana pria teman-teman, mau budaya, kasuka kule orangnya, और बाहर द्वारा के सारी कमी अच्छा तो दिन पे जगराज स्पर्श ईशा को बहुत प्रभावी एक और ये बड़ी
ସେହି ପ୍ରେମ ପୃଥିବୀରେ ବିକୀର୍ଣ୍ଣ ହେବ। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷରେ ମୋ ହୃଦୟ ତୋଦିଗରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁଭୂତ। ଦିବ୍ୟ ପ୍ରେମରେ ପରିବ୍ରାଜ ହେବା ପାଇଁ ଶୂନ୍ୟ ଓ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମର ସ୍ପର୍ଶରେ ଏହି ସତ୍ତାକୁ ସମଗ୍ର ଭାବେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ କର। ଯେପରି ସେହି ପ୍ରେମ ପୃଥିବୀରେ ବିକୀର୍ଣ୍ଣ ହେବ, ଲକ୍ଷ ମଧ୍ୟରେ ମୋ ହୃଦୟ ତୋଦିଗରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଉନ୍ମୁଖ ଦିବ୍ୟ ପ୍ରେମରେ ପରିବ୍ରାଜିତ ହେବା ପାଇଁ ଶୂନ୍ୟ। ସେ ଶୂନ୍ୟତାରେ କିଛି ନାହିଁ, କେବଳ ତୋ ଅସ୍ତିତ୍ୱ ତାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିଛି। ତଥାପି ସେ ଶୂନ୍ୟ, କାରଣ ସେ ଏକ ସୃଷ୍ଟିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅନନ୍ତ ବୈଚିତ୍ର୍ୟକୁ ଧାରଣ କରିପାରେ। ହେ ପ୍ରଭୁ, ମୋ ବାହୁକର ତୋଦିଗରେ ପ୍ରସାରିତ ହୋଇ ବିନତି କରୁଛି। ମୋ ହୃଦୟ ତୋ ସମ୍ମୁଖରେ ନିଜକୁ ବନ୍ଦୀ କରିଛି, ଯେପରି ସେ ତୋର ଅନନ୍ତ ପ୍ରେମର ଭଣ୍ଡାର ହୋଇପାରେ। সকল বস্তুরে সর্বস্থানে ও সকল সত্তারে মতে ভাল পাও, নাই ମୋର ଉତ୍ତର। ମୁଁ ତୋତେ ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣାତି ଜଣାଇ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ମୋତେ ସେହି ଶକ୍ତି ଦିଅ। ଜ୍ଞାନ ତୁମ ଭିତରେ ଅଛି। এই বইটি হচ্ছে চিরন্তনী মাଙ୍କ দ্বারা লিখিত, ଯାହା ସର୍ବକାଳୀନ ସତ୍ୟ ବା ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ, ଶାଶ୍ୱତ ସତ୍ୟ, ଏ ସବୁ ଶାଶ୍ୱତ ସତ୍ୟର ସତ୍ୟତାକୁ ବହନ କରିଥିବା ବହିଟିର ନାଁ ହେଉଛି ଚିରନ୍ତନୀ। ଆଜିର ପଠନୀୟ ବିଷୟ ହେଉଛି ଜ୍ଞାନ ତୁମ ଭିତରେ ଅଛି। ଜ୍ଞାନ ତୁମ ଭିତରେ ଅଛି। ତୁମର ଅନ୍ତରାତ୍ମାରେ ତୁମେ ଆଗରୁ ଯାହା ଜାଣି ସାରିଛ, ତାହା ହିଁ କେବଳ ତୁମେ ବାହାରେ ବୁଝିପାର। ଆଉ ଥରେ ପଢୁଛି, ତୁମର ଅନ୍ତରାତ୍ମାରେ ତୁମେ ଆଗରୁ ଯାହା ଜାଣି ସାରିଛ, ତାହା ହିଁ କେବଳ ତୁମ ବାହାରେ ବୁଝିପାର। ବହିଟିଏ ପଢ଼ିଲା ବେଳେ ତାର ଯେଉଁ କଥାଟି ତୁମ ମନକୁ ପାଇଯାଏ, ବହିଟେ ପଢ଼ିଲା ବେଳେ ତାର ଯେଉଁ କଥାଟି ତୁମ ମନକୁ ପାଇଯାଏ, ତୁମେ ସେ କଥାଟିକୁ ଆଗରୁ ତୁମ ଅନ୍ତରର ଗଭୀର ଭାବେ ଅନୁଭବ କରିସାରିଥିଲ। ଲୋକେ କହିଥାନ୍ତି, ସେ ବହିଟି କି ଚମତ୍କାର, ସେଇ ବାଣୀଟି କି ଅଦ୍ଭୁତ। ଏହା କହିସାରି ସେମାନେ ପୁଣି କହନ୍ତି, ସେଇ ବିଷୟଟି ବା ସେଇ ବାଣୀଟି ମୁଁ ମଧ୍ୟ ଆଗରୁ ଅନୁଭବ କରିଥିଲି, କିନ୍ତୁ ମୁଁ ସେତକ ଏପରି ସୁନ୍ଦର ଭାବେ ପ୍ରକାଶ କରିପାରିନଥିଲି। ଯେତେବେଳେ ଲୋକେ ଜ୍ଞାନପୂର୍ଣ୍ଣ ବହିଟିଏର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସନ୍ତି, ଯେତେବେଳେ ଲୋକେ ଜ୍ଞାନପୂର୍ଣ୍ଣ ବହିଟିଏର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସନ୍ତି, ସେତେବେଳେ ସେମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ସେ ବହିରେ ନିଜକୁ ଖୋଜି ପାଇଥାନ୍ତି। ପ୍ରତିଟି ବହି ପଢ଼ିଲା ବେଳେ ସେ ପ୍ରଥମ ଦେଖିନଥିବା କେତେକ ବିଷୟ ଆବିଷ୍କାର କରେ। ପ୍ରତିଟି ଥର ସେହି ବହିଟିରୁ ଜ୍ଞାନର ଏକ ନୂତନ ସ୍ତର ଖୋଲିଯିବାର ଦେଖେ, ଯାହା ସେ ପ୍ରଥମ ବାର ଦେଖିପାରିନଥିଲା। ତାର କାରଣ ହେଲା, ତୁମ ଅବଚେତନ ଭିତରେ ବହୁ ସ୍ତର ଥାଏ। ସେଗୁଡ଼ିକ କି ଅଭିବ୍ୟକ୍ତ ହେବା ଲାଗି ଅପେକ୍ଷା କରିଥାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେବେଳେ ତୁମେ ବହିଟିଏ ପଢ଼ିଲ, ସେତେବେଳେ ଆଉ ଜଣେ ତୁମ ଲାଗି ସେ ବହିରେ ସେଇ ଜ୍ଞାନଟିକୁ ତୁମ ଲାଗି ପ୍ରକାଶ କରିଦେଲା। ତୁମେ ଯାହା ପ୍ରକାଶ କରିଥାନ୍ତ ତାଠାରୁ ସେ ଅଧିକ ଭଲ ଭାବେ
ସେ କଥାଟିକୁ ତା ବହିରେ ପ୍ରକାଶ କରିବି ଏବଂ ବହିଟିରେ ତାହା ପ୍ରକାଶିତ ହେବାର ଦେଖି ସେ ତାକୁ ଚିହ୍ନିପାରେ ଓ ବୁଝିପାରେ। ଏହା ହିଁ ସତ୍ୟ। ଯେଉଁ ସତ୍ୟ ବା ଜ୍ଞାନ ବାହାରୁ ତୁମ ଭିତରକୁ ଆସୁଛି ବୋଲି ତୁମେ ଅନୁଭବ କରୁଛ, ଯେଉଁ ସତ୍ୟ ବା ଜ୍ଞାନ ବାହାରୁ ତୁମ ଭିତରକୁ ଆସୁଛି ବୋଲି ତୁମେ ଅନୁଭବ କରୁଛ, ତାହା ପ୍ରକୃତରେ ତୁମ ଭିତରେ ଅପ୍ରକଟ ରହିଥିବା ସତ୍ୟ ବା ଚିନ୍ତାଟିର ବାହାରେ ପ୍ରକାଶ ପାଉଥିବା ସତ୍ୟ ଓ ଚିନ୍ତା ରୂପେ ଦେଖାଯାଏ। ମା, ତୁମର ଶ୍ରଦ୍ଧା, ତୁମର ଆନ୍ତରିକତା ଓ ସମର୍ପଣ ଯେତେ ପୂର୍ଣ୍ଣତର ହେବ, ମାଙ୍କର କରୁଣା ଓ ଅଭୟ ସେତେ ହିଁ ଦିନ ରହିବ। ଯଦି ମା ଭଗବତୀଙ୍କର କରୁଣା ଓ ଅଭୟ ତୁମ ସଙ୍ଗେ ରହିଛି, ତେବେ ଆଉ ଏପରି କ'ଣ ଅଛି ଯାହା ତୁମକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବ ବା ଆଉ ଯାହାକୁ ତୁମେ ଭୟ କରିବ? ଏହି କୃପାରୁ ଅଳ୍ପ ଟିକିଏ ବି ତୁମକୁ ସକଳ ବାଧା, ବିପତ୍ତି ଓ ସଂକଟରୁ ପାର କରିଦେବ। ତାଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ଉପସ୍ଥିତି ଯଦି ତୁମକୁ ଆପ୍ଲୁତ କରି ରଖେ, ତେବେ ନିରାପଦରେ ତୁମ ପଥରେ ତୁମେ ଚାଲି ଯାଇପାରିବ। କାରଣ ସେହି ପଥ ହେଲା ମାଙ୍କର। ଏହି ଜଗତରେ ହେଉ ବା ଅଦୃଶ୍ୟ ଜଗତ ସମୂହରେ ହେଉ, କୌଣସି ଶତ୍ରୁ ଶକ୍ତି ତାହା ଯେତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଉନା କାହିଁକି ତୁମକୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବ ନାହିଁ। କୌଣସି ବିଭୀଷିକା ତୁମର ଚିନ୍ତାରେ କାରଣ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। କୌଣସି ବିଭୀଷିକା ତୁମର ଚିନ୍ତାର କାରଣ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଏହି କରୁଣାର ସ୍ପର୍ଶରେ ସଂକଟ ସୁଯୋଗରେ ବ୍ୟର୍ଥତା, ସାର୍ଥକତାରେ ଦୁର୍ବଳତା, ଅମୋଘ ସାମର୍ଥ୍ୟରେ ପରିଣତ ହୁଏ। କାରଣ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କ ଅନୁକମ୍ପା ହେଲା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଅନୁମତି। ଏବେ ହେଉ ବା ପରେ ହେଉ, ତାହାର ଫଳ ସୁନିଶ୍ଚିତ, ପୂର୍ବ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ, ଅବଶ୍ୟମ୍ଭାବୀ ଓ ଅନିବାର୍ଯ୍ୟ। মন্ত্রময়ী সাবিত্রী দিব্যজননী, the divine mother. Divine mother কি? একটা definition দিই। And the head strands of birth and toil and pain in their slow round, the cycles turn to her call. Alone her hands can change time's dragon ways. Hers is the mystery the night conceals, the spirit's alchemist energy is hers. She is the golden bridge, the wonderful fire, the luminous heart of the unknown sea, a power of silence in the depth of God. She is the force, the inevitable one, the magnet of our difficult ascent, the sun from which we kindle all our suns, the light, the alarms for the unreleased vasts, the joy that beckons from the impossible, the might of all that never yet came down. All nature dumbly calls to her alone, to heal with her feet
the aching throb of life, the break and break the seals on lean soul of man, and kindle her fire in the closest heart of things. Sri Aurobindo. बहुत धन्यवाद थैंक यू ଆମର ଅଧ୍ୟୟନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମାପ୍ତ ଅର୍ଚ୍ଚନା ଆଲୋଚନା ପ୍ରେୟାରଟା ଦିଅନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ମାତୃବନ୍ଦନା। ମାତୁ ପାଦର ଧୂଳି ଦେ ମମତାରେ ବୋଳି ଜନମେ ଜନମେ ଗୁଣ ଗାଉଥିବି ମା ଜନମେ ଜନମେ ଗୁଣ ଗାଉଥିବି କରି ତୋତେ ଜପମାଳି ମା ତୁ ପାଦର ଧୂଳି ଦେ ମମତାରେ ବୋଳି ଜନମେ ଜନମେ ଗୁଣ ଗାଉଥିବି କରି ତୋତେ ଜପମାଳି ଜାଣେନି ପୂଜା ଜାଣେନି ମନ୍ତ୍ର ଧର୍ମ ଜାଣେନି ଜାଣେନି ତନ୍ତ୍ର ଜାଣେନି ପୂଜା ଜାଣେନି ମନ୍ତ୍ର ଧର୍ମ ଜାଣେନି ଜାଣେନି ତନ୍ତ୍ର ଜାଣିଛି ଖାଲି ତୁମକୁ ଯାହା ତୁମେ ତ ମୋର ମା ତୋରି ମନ୍ଦିରେ ତୋରି ପାଖରେ ମା ତୋରି ମନ୍ଦିରେ ତୋରି ପାଖରେ ଦେବି ମୁଁ ଦୀପାଳି ଜାଳି ମା ତୁ ପାଦର ଧୂଳି ଦେ ମମତାରେ ବୋଳି তুই মা শক্তি তুই মা ভক্তি তুই মা শক্তি তুই মা ভক্তি তুই মা জগ জননী
शांति तुही माँ, दीप्ति तुही माँ, शांति तुही माँ, दीप्ति तुही माँ, तुही माँ जगत बंदिनी, तोहरी नाम धरी माँ, तोहरी नाम धरी केते जे पापी, केते जे तपी माँ, केते जे पापी, केते जे तपी, जानिए भवु धरी मात पादर धूली दे ममतारे भोली जनमे जनमे गुण गाउथिबी माँ, जनमे जनमे गुण गाउथिबी करी तोते जपमाली मात पादर धूली दे ममतारे बोली বন্দে মাতরম। মা তুম ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ଭାବୁ ଭାବୁ ତୁମ କଥା, ମୋ ଆସିବା ଦିନ କଥା, ଭାବୁ ଭାବୁ ତୁମ କଥା, ମୋ ଆସିବା ଦିନ କଥା, ଆଖି ଖୋଲି ଦେଖେ ଯାହା ହୁଏ ମୁଁ ଖୁସି, ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ମୋତେ ଫୁଲ କରି ଦେଇ ହୃଦୟ ମହକ ଭରିଲ, କେତେ କୋମଳତା ଦେଇ ମୋର ତନୁ ସଜାଇଲ, ମୋତେ ଫୁଲ କରି ଦେଇ ହୃଦୟ ମହକ ଭରିଲ, କେତେ କୋମଳତା ଦେଇ ମୋର ତନୁ ସଜାଇଲ, ଓଠର ପାଖୁଡ଼ା ମୋର ଉଠଇ ଧରି ତୁମ ସୁରଭିତ ପଣତରେ ଦିଗକୁ ବାରି, ମା ତୁମ ଆକାଶକୁ ଚାହେଁ ମୁଁ ନିତି, ମା ତୁମ ଆକାଶକୁ ଚାହେଁ ମୁଁ ନିତି, ମନର ଜଡ଼ତା ଡେଇଁ ପାରେ ନା ମୁଁ ତାକୁ ଛୁଇଁ, ମନର ଜଡ଼ତା ଡେଇଁ ପାରେ ନା ମୁଁ ତାକୁ ଛୁଇଁ, ମୋତେ ସେ ଡାକଇ କିନ୍ତୁ ଦିବସ ନୀତି, ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି, ଦିନେ ମନ ଆଇନାରେ ଦେଖେ ଆକାଶ ମଧୁରେ,
କହେ ଆସିଛି ମୁଁ ଆଜି ତୋର ଆଲୁଅକୁ ଖୋଜି। ଦିନେ ମନ ଆଇନାରେ ଦେଖେ ଆକାଶ ମଧୁରେ। କହେ ଆସିଛି ମୁଁ ଆଜି ତୋର ଆଲୁଅକୁ ଖୋଜି। ସେ ଆଖିରେ ତା ଛବିକୁ ଦେଇଛି ଆଙ୍କି ତୁମ ପ୍ରେମର ସଙ୍ଗୀତ ଗାଏ ମୋ ମନ ପକ୍ଷୀ। ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି। ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି। ଭାବୁ ଭାବୁ ତୁମ କଥା ମୋ ଆସିବା ଦିନ କଥା। ଭାବୁ ଭାବୁ ତୁମ କଥା ମୋ ଆସିବା ଦିନ କଥା। ଆଖି ଖୋଲି ଦେଖେ ଯାହା ହୁଏ ମୋ ଖୁସି। ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି। ମା ତୁମ ବଗିଚାରେ ଦିନେ ମୁଁ ବସି। प्रणाम are the lotus feet of the divine mother. करुणामयी माँ परम प्रभु श्री अरविंद उपस्थित समस्त मातृ सन्तान। बारीपदा जगह मु पुराणा हो गली नुआ नुहे समस्ते प्राय मोर चिन्ह मुह मत देखा जाउछंदी। आठिकी जिते आसिया कथा 28 तारीख डेट कथा मत भाई कही किंतु पुणी हठात कहले ना भाई 27 डेट टाक आस। मुझी खोर्धारे नयागढ़ थी सेठी आज डेट रे प्रोग्राम थिला 4टा कौन करा जो भाई जो कहले ना भाई आप न आसले हेनी आपंकर आवश्यकता निहाती अच्छी से माने जो नुआ पाठशाला खोलिए बोली 4टा जगह ठीक कर सारी बाध्य खबर देली देखो एमती गोटे जरूरी परिस्थिति है तेणु प्रोग्रामटा डेविएसन हो तेणु आपड़ 27टा रखु नहीं कहला जेहेतु कही सारू आम जमी मैनेज करूँ जीवे तो जीवे भारी मन दुख कले काली जो आसिली सत कि भारी मन दुखरे से मत विदा कले कि भल लगे नहीं पुणी ना ना एमती भगवान काम के हवा कथा नुहे। तेणु आम थे माँ को जोटा जनइबा जे यही डेट्रे यही समय करा बोली माँ को फोर्स से ही समय ग्रेस काम कर। तेणु ये हूँ ऊपर लेवल कथा आम तो माइंड लेवल कथा काम करूँ तेणु आमर फ्लक्चुएसन होती आम ट्रुली डिवाइन को काम करने चाहूँ तो डिवाइन को पाखरे आम जोटा कनसेंट देले ताकू आम पारु पर्यंत चेष्टा करवा एक्जिक्यूट करने माँ साहाଯ୍य करेंगे। जदि आम से समय उद्दिष्ट होचे ताले माँ को फोर्सटा से समय निश्चित काम कर सब प्रकार बाधा विघ्न माँ साइड करदे काम को आगे ने। तेणु जहा हो आपणकर आस्पृहा तीव्र अच्छी मोर आपण मान सहित मिसार गोटे व्याकुलता थिला तेणु आज ये जगह मत पहुंचे दे पारे माँ। तेणु डिवाइन को पाई जहाँ कष्ट पड़े भी आम करवा से कष्टा परवर्ती पर्यायर अपरच्युनिटी परिणत हो यहाँ भल कि मन रखा दरकार। आज जोटा कष्ट बोली फिल होती आम कष्ट आटीट्यूड नौ कष्ट फिल कर आज बुझुता पश्चात भगवान किसी गोटे महत्व उद्देश्य अच्छी एवं मत किसी चेंज होवार अच्छी एवं मोर किसी शिक्षा करार अच्छी हो तो मो माइंड बर्तमान एक्सेप्ट कर परवर्ती पर्यायर मुझे रियलाइज करी वास्तव से घटनाटा नई था मुझे ये गेन कर मो लाइफ रे प्रकार चेंज आसी न था। तेणु आज जोटा डिफिकल्टी बोली जना पड़ी फ्यूचर आम रियलाइजेशन आसो से गोटे अपरच्युनिटी था। तब जाओ आज जो प्रसंगटी रखाई वर्तमान परिस्थिति और श्री अरविंद आज जो प्रसंगटी रखाई श्री अरविंद वर्तमान परिस्थिति रे श्री अरविंद
ଫଟୋ ଆମେ ଦେଖୁଛନ୍ତି ନିଶ୍ଚିତ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କିଏ ଆଗେ ବୁଝିଲେଣି ନା ଅନ୍ୟ ଦେବାଦେବୀଙ୍କ ଭଳିଆ ଇଏ ବି ଜଣେ ତାଙ୍କ ଫଟୋ ରଖି ପୂଜା କରି ଆମର ଭଗବାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଅଭାବ ଥିଲେ ତେଣୁ ଆଉ ହଳେ ଭଗବାନଙ୍କୁ ରଖିଦେଇଛି ଏଇଆ କି? ଆମ ଘରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଫଟୋ ଥିବ, ଶିବ ଫଟୋ ଥିବ, ତାରିଣୀ ଫଟୋ ଥିବ, ମଙ୍ଗଳା ଫଟୋ ଥିବ, ଜଗନ୍ନାଥ ଫଟୋ ଥିବ, ଆହୁରି କେତେ କଣ ଫଟୋ ସବୁ ଥିବ। ତା ସହିତ ପୁଣି ଯୋଡ଼ିଦେଲେ ଆଉ ହଳେ ମା ସୀତାଙ୍କ ଫଟୋ ଏଇଭଳିଆ କି? ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ସେଇଆ ନୁହଁ। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ପାଇଁ ପୂଜାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ମାଙ୍କ ପାଇଁ ପୂଜାର ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। କାରଣ ଏଇ ଯୋଉ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ମୁଁ କେତେଟା ଟର୍ମ ମୁଁ ତାଙ୍କର କହିବି ଟିକେ ଡିପଲି ବୁଝିବା। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଇଜ an emanation of the supreme, ଅର୍ଥାତ୍ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ହେଉଛନ୍ତି ପରମଙ୍କ ଅବତାର। କାରଣ ସମୟ ଆସିନଥିଲା, ପୃଥିବୀ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇନଥିଲା, ପରମଙ୍କର ସିଧାସଳଖ ମାନବ ରୂପରେ ଏ ପୃଥିବୀକୁ ଆସିବାର ସୁଯୋଗ ନଥିଲା। ତେଣୁ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏଇ ଯୋଉ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବୋଲି ଆମେ ଯାହାଙ୍କୁ ନାଁ ଦେଇଛୁ ସେ ହଉଛି ନିଜେ ସୁପ୍ରିମ। ସୁପ୍ରିମଙ୍କର ନାଁ କେବେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ନୁହେଁ, ସୁପ୍ରିମ ସୁପ୍ରିମ। କିନ୍ତୁ ଆମ ପାଖକୁ ଯେତେବେଳେ ଆସିଛନ୍ତି ଆମେ ତାଙ୍କୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ନାଁରେ କହୁଛୁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ସେ ନିଜେ ହଉଛନ୍ତି ପରମଙ୍କ ଅବତାର। କାହିଁକି ଆସିଲେ? କିଛି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିବ। ସେ ତାଙ୍କର ସୃଷ୍ଟି ଭିତରେ ନିଜକୁ ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ପ୍ରକାଶ କରିବେ। ଯୋଉ ସୃଷ୍ଟିଟି ସେ ରଚନା କରିଛନ୍ତି ସବୁରି ଭିତରେ ସେ ସଂଯୁକ୍ତ ହେଇକି ରହିଛନ୍ତି, ତାରି ଭିତରୁ ସେ ପ୍ରକାଶ ଲାଭ କରିବେ। ଯୋଉଥିପାଇଁ କି ଏ ପୃଥିବୀ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇନି କିମ୍ବା କୌଣସି ମାନବ ସତ୍ତା ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇନି। ତେଣୁ ବିବର୍ତ୍ତନଗତ ଧାରାରେ ଦିବ୍ୟ ଜନନୀ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି ତାର ଶ୍ରେଷ୍ଠ କୃତିତ୍ୱ ରୂପେ ଆମେ ବିବେଚିତ ହେଇଛୁ। ବିବର୍ତ୍ତନର ଶ୍ରେଷ୍ଠ କୃତିତ୍ୱ ହଉଛନ୍ତି ମାନବ, ଶ୍ରେଷ୍ଠ, କିନ୍ତୁ ଶେଷ କୃତିତ୍ୱ ନୁହଁ। ବୁଝିଗଲା ନା ଟର୍ମଟା? ବିବର୍ତ୍ତନର ଶ୍ରେଷ୍ଠ କୃତିତ୍ୱ ହଉଛି ମାନବ, କିନ୍ତୁ ଶେଷ କୃତିତ୍ୱ ନୁହଁ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାହା ବିବର୍ତ୍ତିତ ହେଇ ପ୍ରକାଶ ପାଇଛି ତା ଭିତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହଉଛି ମାନବ। କିନ୍ତୁ ମାନବ ପରେ ଯେ ଆଉ କିଛି ହବନି ଏଇଟା କହିହବନି। ସେଥିପାଇଁ କୁହାଗଲା ଏଇଟା ଶେଷ କଥା ନୁହେଁ, ମାନବ ପରେ ପୁଣି ଆଉ କିଛି ହବାର ଅଛି। ତେଣୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯିଏ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଇଛି ତାରି ଭୂମିରୁ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ ହବ। ତେଣୁ ପରମଙ୍କୁ ମାନବ ରୂପରେ ଆସିବାକୁ ପଡିଲା, କାରଣ ମାନବ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଇଛି। ତେଣୁ ମାନବ ସ୍ତରକୁ ଆସିଲେ ଅର୍ଥ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ହବା ଯେ ମାନବ ଦିନେ ଭଗବାନ ହବ। ଆମେ ହଉଛେ ତାଙ୍କର ସବୁ ମାନବୀୟ ଅଂଶ। ହି ଇଜ ହ୍ୟୁମାନ ପର୍ସନ, वी मस्ट ग्रो डिवाइन, वी आर सन्स ऑफ गॉड, मस्ट इवन ना जी। टर्म दिटा श्री अरविंदଙ୍କର ସାବିତ୍ରୀ ବାକ୍ୟ। ହି ଇଜ ହ୍ୟୁମାନ ପର୍ସନ, वी मस्ट ग्रो डिवाइन। ତାଙ୍କର ହଉଛି ଆମେ ସବୁ ମାନବୀୟ ଅଂଶ, ଆଉ ଏ ମାନବୀୟ ଅଂଶରେ ଆମେ ଦିବ୍ୟ ହବା। ହି ଇଜ ହ୍ୟୁମାନ ପର୍ସନ, वी मस्ट ग्रो डिवाइन। ତେଣୁ ଆମେ ଯେହେତୁ ତାଙ୍କର ମାନବୀୟ ଅଂଶ, ଆମେ ଦିନେ ତାଙ୍କରି ଭଳି ହେଇ ଉଠିବା, ଦିବ୍ୟ ହେଇ ଉଠିବା। ତେଣୁ ଏଥିରେ ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ତେଣୁ ଏ ମାନବକୁ ଦିବ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବା ଭଗବାନରେ ପରିଣତ କରିବା ପାଇଁ ପରମଙ୍କର ଆଗମନ ମାନବ ରୂପରେ। ତେଣୁ ପରମ କାହିଁକି ଆସିଲେ ମାନବ ରୂପରେ ବୁଝିହେଲା। କାରଣ ଆମେ ଯେହେତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ ହେଇଛୁ, ତେଣୁ ଏ ଶ୍ରେଷ୍ଠ ଜୀବ ଭିତରୁ ପୁଣି ଆଉ କିଛି ଗୋଟେ ବାହାରିବେ, ସେଇଠି ହଉଛି ଦିବ୍ୟ ମାନବ। ତେଣୁ ପରମଙ୍କୁ ସେଇଥିପାଇଁ ମାନବ ସ୍ତରକୁ ଓହ୍ଲେଇବାକୁ ପଡୁଛି। ପୁଣି କୋଉ ଜାଗାକୁ ଓହ୍ଲେଇଲେ? ପୃଥିବୀକୁ ଆସିଲେ। ଆଚ୍ଛା, ପୃଥିବୀ ଗ୍ରହକୁ ନ ଅଲଗା କୋଉ ଗ୍ରହକୁ ଆସିଥିଲେ ଆମେ କଣ ଦିବ୍ୟ ହେଇପାରିଥାନ୍ତେ? ଯଦି ପୃଥିବୀ ଗ୍ରହକୁ ନ ଆସି ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହରେ ଥାନ୍ତେ, କି ଶୁକ୍ର ଗ୍ରହରେ ଥାନ୍ତେ, କି ବୃହସ୍ପତିରେ ଥାନ୍ତେ, କି ଶନି ଗ୍ରହରେ ଥାନ୍ତେ, ତାହେଲେ ଆମେ ଦିବ୍ୟ ହେଇପାରିଥାନ୍ତେ କି? ହେଇପାରିନଥାନ୍ତେ। ତେଣୁ ପୃଥିବୀ ଗ୍ରହର ବି ଗୋଟେ ବିଶେଷତ୍ୱ ଅଛି। ପୃଥିବୀ ଗ୍ରହର ବିଶେଷତ୍ୱ କଣ? କାହିଁକିନା ପୃଥିବୀକୁ ଡିଭାଇନ ୱେରେ ତିଆରି କରାଯାଇଛି, ଅଲଗା କୌଣସି ଗ୍ରହକୁ ଡିଭାଇନ ୱେରେ ତିଆରି କରାହେଇନି। ଦିସ୍ ୱାର୍ଲଡ ୱାଜ ନଟ୍ ବିଲ୍ଡ ୱିଥ ରେଣ୍ଡମ ବ୍ରିକ୍ସ ଅଫ ଚାନ୍ସ। ତାର ମନେ ରହିଲା, ଦିସ୍ ୱାର୍ଲଡ ୱାଜ ନଟ୍ ବିଲ୍ଡ ୱିଥ ରେଣ୍ଡମ ବ୍ରିକ୍ସ ଅଫ ଚାନ୍ସ। ଏଇ ଯୋଉ ପୃଥିବୀଟି, ଦିସ୍ ୱାର୍ଲଡ ୱାଜ ନଟ୍ ବିଲ୍ଡ,
ତିଆରି କରାହେଇ ନଥିଲା with random bricks of a chance ଏ ଯୋଉ random bricks କୁହାହଉଛି ହଁ ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ ଟେକାଟେ କୋଉଠି କଣ ଗୋଟେ ହେଇଗଲା ଯେମିତି ଆମେ ମଞ୍ଜି ବିଲରେ ବୁଣି ଦେଇକି ଆସେ ଗଛ ହେଇଯାଉଛି ସେମିତି କଣ ଭଗବାନ ଛାଟି ଦେଲେ ପଥର ତା ଭିତରେ ପୃଥିବୀ ହେଇଗଲା ନା କଣ ଛାଟି ଦେଲେ ଇଟା ତା ଭିତରୁ ହେଇଗଲେ କି ପୃଥିବୀଟା ସେଭଳିଆ ନୁହଁ ଏ ପୃଥିବୀ ଡିଭାଇନ ୱେରେ ତିଆରି ହେଇଛି ଦିବ୍ୟ ଭାବରେ ତିଆରି ହେଇଛି ତେଣୁ ଏ ପୃଥିବୀର ମୂଳରେ ଡିଭାଇନ ମଦର ଅଛନ୍ତି ସେ କଥା ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ମା ଲେଖିଲେ ସିନ୍ସ ଦ ବିଗିନିଂ ଅଫ ଦ ଆର୍ଥ wherever and whenever there was the possibility of manifesting a ray of a consciousness I was there ମାଉଥରେ କହୁଛି ବାଣୀଟି ମା କହିଲେ since the beginning of the earth ପୃଥିବୀର ଆରମ୍ଭ ହେବା ଦିନ ଠାରୁ wherever and whenever ଯୋଉଠି ଏବଂ ଯେତିକି ବେଳେ there was the possibility of manifesting a ray of a consciousness ଗୋଟିଏ ଚେତନା ରଶ୍ମିର ଅଭିବ୍ୟକ୍ତି ହେବାର ସମ୍ଭାବନା ଯୋଉଠି ଦେଖା ଦେଇଛି ମା କହୁଛନ୍ତି ଆଇ ୱାଜ୍ ଦେୟାର ମୁଁ ସେଇଠି ତେଣୁ ଚେତନା ଯୋଉଠି ମା ସେଇଠି ପୃଥିବୀର ମୂଳରେ ଅଛି ଚେତନା ସିନ୍ ଦ ବିଗିନିଂ ଅଫ ଦ ଆର୍ଥ ପୃଥିବୀର ଆରମ୍ଭରୁ ମୂଳରୁ ଚେତନାଟା ଅଛି ତେଣୁ ଏଇ ଚେତନା ପୃଥିବୀକୁ ତିଆରି କରିଛି ଏଇ ଚେତନା ମାନବକୁ ତିଆରି କରିଛି ଚେତନା ହଉଛନ୍ତି ସେ ମୂଳରେ ହଉଛନ୍ତି ମା ତେଣୁ ପରମଙ୍କର ଇଚ୍ଛାକୁ ସାକାର ରୂପ ଦବା ପାଇଁ ମା କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି କାରଣ ଏଇ ଡିଭାଇନ ମଦର ହଉଛନ୍ତି ପରମଙ୍କର ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ପାୱାର ଦ ଫୋର୍ସ ଆଣ୍ଡ କନସିୟସନେସ୍ ଅଫ ଦ ଡିଭାଇନ ଦ ଏକ୍ଜିକ୍ୟୁଟିଭ ପାୱାର ଅଫ ଦ ଡିଭାଇନ ये माँ खाली माँ नुह ये माँ द डिवाइन मदर इज द फोर्स एंड कॉन्शियसनेस ऑफ द डिवाइन जहां को हमें दिव्य जननी बोली कहूचे ये दिव्य जननी होती फोर्स एंड कॉन्शियसनेस ऑफ द डिवाइन दिव्यंकर वा परमंकर वा भगवानकर चेतना और शक्ति तेणु जी दिव्य जननी सी भगवानकर चेतना और शक्ति द एग्जीक्यूटिव पावर ऑफ द डिवाइन भगवानकर क्रियात्मिक शक्ति खाली शक्ति नुह क्रियात्मिक शक्ति तेणु सी क्रिया करेंगे परम जहाटा इच्छा करेंगे ताको क्रियार रूप देवे डिवाइन मदर तेणु सी हेले श्रीमा तेणु श्रीमा हेले परमंकर चेतना और शक्ति परमंकर क्रियात्मिक शक्ति परम जहा इच्छा करती संकल्प करती माँ ताकू कार्यकारी कराती तेणु ये जो जुग्म रूप आम भावचे माँ श्रीरंग दी जन ना जड़े आमर डाउट थो ना माँ पाखे थे श्रीरंग पाखे थे माँ फटो गोटे श्रीरंग फटो गोटे माँ पाखे फुल प्लेटे श्रीरंग पाखे फुल प्लेटे माँ को गोटे धूप श्रीरंग पाखे गोटे धूप आम कनसियसनेस भाया ना अच्छी ना ना अच्छी क्या आम सब जानू दी जन है कॉइन देखु कॉइन रोटे पटे हेड अच्छी गोटे पटे टेल अच्छी केते टंकिया कॉइन टा लिखाई गोटे पटे आ गोटे पटे अशोक चक्र चिन्हटे अच्छी कॉइन कॉइन टा गोटे ना अलग कि दीटा पाख अलग अलग ना गोटे पाखटा अलग अलग एपटे गोटे पाख से आ गोटे सी गोटे चिन्ह सी आ गोटे चिन्ह कि कॉइन टा समुदाय गोटे ये कॉइन जमी कॉइन साइड अर्थात गोटे पाखरे गोटे प्रकार आ गोटे प्रकार आ गोटे प्रकार सेमिति माँ और श्री अरविंद एक से कथा माँ स्पष्ट करदे आम भितर डुआलिटी तैयार न हो द्वार्थबोधक भाव आम भितर तैयार न हो कहले कौन यू मस्ट रिमेम्बर वन थिंग तमें गोटे कथा अवश्य मन रख कौन से श्री अरविंद एंड माई सेल्फ आर वन श्री अरविंद और मु हूँ एक वन एंड द सेम पर्सन ये टर्मिनेटिव भल मन रखु वन एंड द सेम पर्सन एक ही व्यक्ति वन एंड द सेम कॉन्शियसनेस एका चेतना मां चेतना जहा श्री अरविंद को चेतना भी से वन एंड द सेम कॉन्शियसनेस वन एंड द सेम पर्सन only when this presence passes through your individual consciousness it puts on a form according to your temperament, your need, the turn of your being and your aspiration. केतरा कथा कहली
चारिटा कथा मुझे कहली कौन से चार्टा जितेबले ये उपस्थिति तुम व्यक्ति चेतना मध्य अतिक्रम करे सी आम मानकर आस्पृहा अनुसार आवश्यकता अनुसार आ भगवत उन्मुखी अवस्था अर्थात आम केते मात्रा भगवान काड़ को उन्मुख एवं आम केते प्रभाव को रिसीव कर प्रभाव को आम केते रिसीव कर सह्य कर यहाँ कहुए टेम्परामेंट भगवान को प्रभाव को जी जी सह्य करें सही मात्रा तेणु भगवान को प्रभाव को जी जेते सह्य कर जे जेते आवश्यकता अनुभव कर जे जेते अभिप्सा कर एवं जे जेते उन्मुख हो पार से मात्रा रे से माँ और श्री अरविंद उपस्थिति को अनुभव कर तेणु ये माँ और श्री अरविंद होती एक आम व्यक्ति चेतना जेहेतु डिफरेन्स रही तेणु आम से डिफरेन्स हो तेणु आम भितर ये प्रकार बोध न रो तब पृथ्वी को आगमन होवार कारण पृथ्वी को सृष्टि कर कारण तार कारण हूँ टू चेंज अर्थ लाइफ टू लाइफ डिवाइन आमे जो पृथ्वी रे जो जीवन बंचुचे पार्थिव जीवन कहुच्छी ए पार्थिव जीवन को दिव्य जीवन रे रूपांतर करवा एक काम द्वितीय काम कौन द्वितीय काम टू फुलफिल हिमसेल्फ वाज गॉड्स डिजायर जो भगवान कोटी गोटे अणु कणिका भितर रहिले प्रति अणु परमाणु भितर संयुक्त होकर रहिले से निजको पूर्ण रूप से अभिव्यक्त करिए प्रकाश करिवे एथि पई माँ और श्री अरविंद आगमन अर्थात जड़े भगवान होइक रहिबे नहीं जहाँ जहाँ सब सृष्टि होइचंदी सबुड़िक भगवतमय हो उठिबो अर्थात सबकिछि जेतले भगवतमय हो ताले आमे कोन चिंता करिबा पृथ्वीटा भगवतमय हबो ना आउ अदिव्य होइक रहइबो सबु दिव्य होई जिवे केबे ए कथा आगुरी के परिकल्पना करछंती जे सबकिछि दिव्यमय हेबे जदि सबकिछि दिव्य होला अदिव्य रही पार कि एना आकाश रे सूर्य अछंती अंधार अच्छे ना कौन तो एना अंधार अच्छी आकाश रे सूर्य जेपर्यंत अछंती आलोक दौरान अंधार रही आलोक आसीगले अंधार कड़े पड़े जाए आज सब किसी दिव्य हो अदिव्य रही आज आम जो घटना मान सब परिस्थिति मान सब देखुचु निज जीवन क्षेत्र जो रोग बाग हो बार्धक्यता आसूची कष्ट पाचे जंत्रणा पाचे ये सब हूँ आम भीतर अदिव्य शक्तिर प्रभाव प्रतिफलन अचेतनार प्रतिफलन जो सबकि दिव्य हो अदिव्यता रही अचेतना रही मनुष्य रोग भोग कि दुख भोग कि अज्ञानतार दासता को स्वीकार करने को बाध्य हम कि हम ताले केते करुणा करचंती प्रभु आम पई चिंता करंतु टिके भल कि आमे श्री अरविंद को बुझिबा से जने फ्रीडम फाइटर से जने देश प्रेमी बुझाई पार तेणु प्रथम वाक्य कहली श्री अरविंद इज एन इमानेशन ऑफ द सुप्रीम श्री अरविंद इज एन इमानेशन ऑफ द सुप्रीम हु केम ऑन अर्थ जे के पृथ्वी पृष्ठ को आसी थिले कौन में आते टू अनाउंस घोषणा करिया पाई द मैनिफेस्टेशन ऑफ ए न्यू रेस ए न्यू वर्ल्ड गोटे नुआ पृथ्वी एवं गोटे नूतन जाति ए पृथ्वीर अभिव्यक्ति हम नुआ पृथ्वीटा हम से नुआ पृथ्वीटा कौन द सुप्रामेंटल वर्ल्ड नुआ मानव जाति कौन अति मानवर जाति द सुप्रामेंटल बोली कहुई तेणु ये पृथ्वी रे अतिमानव जाति प्रतिष्ठित हेबे बा तैयारी हेबे ये पृथ्वीटा अतिमानस जगतर रूप नब अर्थात अतिमानस जगत रे परिणत हम ये जो कथाटी को घोषणा करने उद्घोषक हिसाब से श्री अरविंद आम पाक आसी वार्ताटा देगले पृथ्वी दिव्य हम तेणु आम सहयोग करवा ना अदिव्य पृथ्वी भीतर रहा बर्तमान आमर टास्क कौन से टास्क
आमे से अतीतर मनीष होइक रहिबा ना भविष्य से जो दिव्य मानव अति मानव हवा को जाउची सेतिर आमे निजको इच्छा प्रकाश करिक सहयोग करिया कौन करिया चॉइस आम ऊपर छाड़ दिया इट इज अप टू यू टू चूज फ्रीली बाध्य का कराइनी ट्रेन आसुची कहला पंडिचेरी जीव चल ना घर आसिक टीटी डाकी डुआ कि नब आम स्टेशन जगिवा ट्रेन ले उठिवा पंडिचेरी जीवा ना मु एसी टिकेट कर देइछि बोली टीटी आसो मो घर को तो कुआड गलो एते डेरी कोन करछो ट्रेन बा लागिलानी 10 मिनिट हेलानी आसा आसा शीघ्र डाकियो की ता टाइम हेले से छाड़ दो आमे यदि घरे दिवा जाई परिबन तेना आमे यदि पंडिचेरी जाऊ चाहूछु जो ट्रेन पंडिचेरी जाउची से ट्रेन भीतर पसियो पड़ो ताले से ट्रेन में जाई परिया पंडिचेरी बर्तमान से गोटे नुआ पृथ्वी को जाउची आमे यदि से पृथ्वी रे सहयोग करवा ताले आमे से पृथ्वीर बासिंदा हवा जे सहयोग न करवा ताले आमे सेही मनुष्य कि अतीतर मनुष्य जे रोग भोगुची जे दुख भोगुची जे अज्ञानतार दासता को स्वीकार करुची वार्धक्य लभुची जंत्रणा पाउची मृत्यु लभुची बारंबार से पृथ्वी को से आसतु दुख भोगुतो कष्ट भोगुतो जंत्रणा भोगुतो अज्ञानतार दासता को स्वीकार करतु शेष में मृत्यु लभियो एभली ता जीवन खाली रिपिटेशन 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 होतु ना आमे ताको अतिक्रम करिवा मनुष्य एई कथाटा कहबे मनुष्य बुझी नहीं तेणु बुझे देवा पाई से मनुष्य स्तर को आसिले आदि मनुष्य स्तर को न आसते मानव पर जीवन बंची न था ये मनुष्य स्वीकार कर जदि भगवान 10टा हाथ धरिकी आसता दि चार्टा सिंह मुंडे रखी था लंबा लंबा गोड़ रखी था हाथ लंबा लंबा रखी था कही था देख मु आसी भगवान एवं दिव्य हम ताले कौन हम परिस्थिति ये मनुष्य मानिव आम स्तर को आस दिखा साधना कर देखल केमी मनुष्य दिव्य हम तमें से एमती एत लंबा लंबा हाथ धरच लंबा लंबा गोड़ धरच 10टा हाथ धरच तेणु कर आम तो 2टा हाथ 2टा गोड़ आम कौन करूँ आम स्तर को आस मनुष्य सांगे सांगे जुक्ति देखेदब मनुष्य सांगे सांगे जुक्ति देखेदब तेणु ये परम कौन कले मानव स्तर को ओह्लैले मानव परी जीवन बंचिले संसार जीवन भितर को आसिले मनुष्य जहा जहा करे श्री अरविंद बा माँ ठीक से ही कले तापर भी मनुष्य को ऊर्ध्व को उठे नापी सबू व्यवस्था कले कहीं मनुष्य माने अज्ञानी अचेतना भितर बुड़ीकी अच्छा तेणु तांकु उत्तोलित कर धरिबा दरकार उठेबा दरकार तेणु से हाथ बढ़ी ऊपर उठे नापी चेष्टा करते कृपा कर से आमको हाँ आम खाली फटो रखी फुल दे बंदे पकाच हम ये फटो रखी फुल दे बंदे देले रूपांतर हम चांस नहीं भल कि मन रखते चांस नहीं केबे रूपांतर हो पार श्री अरविंद आदर्श को जीवन में प्रतिफलित कर श्री अरविंद जहाँ कहते अक्षर अक्षर जीवन में फुटेबार अच्छे तेबे जाई आमे किसी परिवर्तन आशा कर जेपर्यंत श्री अरविंद को जीवन लिभौनु खाली फटो रखुचु फूल दौचु धूप बंदौचु रूपांतर चांस नहीं जुग जुग बीती है तेणु तेणु आमे जेतु ह्यूमन बीइंग मन प्रधानी जीव मन आमर गाइड जानिबा दरकार माइंड इज एन इंस्ट्रूमेंट ऑफ इग्नोरेंस ट्राइंग टू नो जो मनटा पाइचु मन प्रधानी जीव होइचु मानव सत्ता ये मन होची अज्ञानतार एक जंत्र जे केवल जानिबा को चेष्टा करूची जानि नहीं पर्यंत ज्ञान कौन से जानी नहीं तापरे आमे से मन को अनुसरण करचु मनर परामर्श नौचु मन द्वारा गाइडेड होचु भूल बाटे जीव ना ठीक बाटे जीव जे अज्ञानतार जंत्र से हमको केबे ज्ञान प्रेरणा दे पारिबो मन द्वारा कौन कौन मनुष्य तैयारी करछि अनेक नैतिकता को तैयारी करछि
केते नीति नियम समाज रे केते नीति नियम अछि देखंतु धर्म किए तैयारी करछि भगवान ना मनुष्य मनुष्य तैयारी करछि तेणु जो धर्म को मनुष्य तैयारी कला जबरदस्त मानिबा को बाध्य तेणु ए जेपर्यंत मनुष्य एई प्रकार रिजिडिटी भितर थिबो नैतिकता रे चालू थिबो परिवर्तन चांस नहीं क्वेश्चन उठिबो ताल तो जीवन की श्रृंखला रहबन नीति नियम ना माने श्रृंखला नहीं श्रृंखला शब्दटा माने कौन जोटा आम पर लदी दिया जो श्रृंखला श्रृंखला माने सेया नुहे श्रृंखला माने होउची भगवान को प्रेरणा को अनुसरण करिया एटा होउची श्रृंखला मन को नुहे नीति नियम आला मनर विधान नैतिकता आत्मार विधान आध्यात्मिकता कोटा ग्रहण करिया आत्मार विधान को सुनिबा ना मनर विधान को सुनिबा मन अज्ञानतार जंत्र से तैयारी करछि नीति नियम ताकू सुनिबा श्रृंखला कहवा ना आत्मार विधान को फॉलो करिबा आध्यात्मिक जीवन बंचिबा कोटा हम पय यथार्थ तेणु समाज रे मनुष्य जो नियम तैयारी करछि ताकू हम जीवन में प्रणयन करिबा अर्थात आम उपरे एटा लदी दबा एटा को हम कहउछे नीति नियम श्रृंखला किंतु भितर मो भितर आसिला मो आत्मा मत एटा कहउछि करिया पय संयमी होवा दरकार सब क्षेत्र रे संयमी होवा दरकार ता नले मो बाट उडा हे जिवि तर मो कहा कथा सुनिले मो संयमी हेबी मो आत्मार कथा रे चलले मो संयमी हेबी ना मो मनर कथा रे चलले मो संयमी हेबी मो आत्मा मते ठीक बाट देखेबो ना मो मन मते ठीक बाट देखेबो मो आत्मा सत्यटा जाने ना मन सत्यटा जाने किए जानिछि जने को कथा को अनुसरण करियो कोटा ता पे उपयुक्त हो मन ना आत्मा किए ता पे अधिक गुरुत्वपूर्ण जदि आम आत्मा को शुणुचु नो डाउट आम आध्यात्म दो जीवा हुए तो सेटा अन्य माने नीति नियम रे चलतिबे नैतिकता रे चलतिबे मन रे चलतिबे खाप खाइबो देखो एटा विशृंखलित लोकटा समाज उडा काम करछि गोष्ठी उडा काम करछि ताको समाज रु बाहर कर दियो ए कथा कहबे समाज रु बाहर कर दे तार कोन के दियो भगवान को दरबार रु भगवान को पाखरु से कोन दूरे जियो भगवान पाखरु से दूरे बनी आ बरंग ए माने गोष्ठीगत हेई दलबद्ध हेई भगवान दूरे जाइथिबे तन महान किए हो जे आत्मा द्वारा चलछि त हम भाई श्रृंखला कोटा जहाँ भगवान को निकटतर करेबो जो धारा रे गले सेटा हला श्रृंखला जहाँ भगवान को उपस्थिति को हम भीतर बलवती करेबो सेटा हला श्रृंखला जहाँ हमको भगवान को उपस्थिति को बलवती करे परिबो यथार्थ प्रेरणा हमको दे परिबो एवं भगवान को उपस्थिति को अनुभव करे परिबो से होची श्रृंखला मां गोटे बाणी देले इट इज द डिवाइन प्रेजेंस दैट गिव्स वैल्यू टू लाइफ बाकीटा आउथर कहूची It is the divine's presence that gives value to life. It is a divya upasthiti. It is the divine's presence that gives value to life. जा जीवन को मूल्य बोध दिए दिव्य उपस्थिति जीवन को मूल्य बोध दो and this presence is the source of all joy, peace and security. और ये जो उपस्थिति होची this presence is the source of all joy, peace and security. सकल प्रकार आनंद सकल प्रकार सुरक्षा सकल प्रकार शांतिर से होची उत्स तेणु find this presence in yourself and all your difficulties will disappear. तेणु ये उपस्थिति को जदि हम अनुभव करि पारले ताला हमर सकल प्रकार जंत्रणा दूर हो जदि दिव्य उपस्थिति आम भीतर रोची सकल प्रकार दुख दूर हो फाइंड दिस प्रेजेंस इन योरसेल्फ एंड ऑल योर डिफिकल्टीज विल डिसअपियर तमर सकल दुख जंत्रणा ऑल योर डिफिकल्टीज विल डिसअपियर आमे केबे एई कथाटा करूछु जंत्रणा रोग होला डाक्टर देखेलु रोगटा काई केला अचेतना पे हला अचेतना यदि चेतना को तैयार करा हो आ रोग होबन आम से काम न करिकी प्रचुर टंका रखिथिबा डाक्टर को देखै कि भलो भलो मेडिकल ले
10 ଲକ୍ଷ 15 ଲକ୍ଷ 20 ଲକ୍ଷ 25 ଲକ୍ଷ ଖର୍ଚ୍ଚ କରିକି ଆମେ କ'ଣ କରୁଥିବା ଭଲ ହଉଥିବା। ଏଇଟା କ'ଣ ମାଧ୍ୟମ ନା ଅଚେତନା ଜାଗାରେ ଚେତନାକୁ ତିଆରି କରିବା? ଏଇଟା ମାଧ୍ୟମ। କୋଉଟା ରିମେଡି? ଶ୍ରୀରାମ ସେ ରାଡିକାଲ ଚେଞ୍ଜ କରିବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି। ରାଡିକାଲ ଚେଞ୍ଜ ବୁଝିବାକୁ ଗୋଟେ ସାଇଣ୍ଟିଫିକାଲ ଟର୍ମ, ଏଟା ସାଇଣ୍ଟିଫିକାଲ ଟର୍ମ, ବୈଜ୍ଞାନିକ ଟର୍ମ ଗୋଟେ ରାଡିକାଲ, ଆମୂଳ ମୌଳିକ ପରିବର୍ତ୍ତନ। ତେଣୁ ଯୋଉ ମୌଳିକ ପରିବର୍ତ୍ତନ ଦରକାର ଆମକୁ, ରୋଗ ନହବ କେମିତି ସେ ବାଟ ଚିନ୍ତା କରିବା। ଆଉ ରୋଗ ହବ ଡାକ୍ତର ଦେଖେଇବା ଔଷଧ ଖାଇବା। ତେଣୁ ପ୍ରଚୁର ପଇସା ରଖିଥିବା ଦରକାର। ଆଜିକାଲି ଲୋକଙ୍କ ପଛରେ ଏତେ ଟଙ୍କା ରଖିକି କ'ଣ କରିବ? ନା ଆଜିକାଲି ଯୋଉ ଯୋଉ ରୋଗ ସବୁ ହେଲାଣି, ଯଦି ପଇସା ନଥିବ ତ ଚିତପଟାଙ୍ଗ ହେଇକି ମରିବ ଏକାଥରେ। ଆଉ ଗୋଟେ ହସ୍ପିଟାଲ ଗଲେ 10 ଲକ୍ଷ 15 ଲକ୍ଷ 20 ଲକ୍ଷ 25 ଲକ୍ଷ ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି। କୋଉଠୁ ଆଣିବ? ଏବେଠୁ ଷ୍ଟକ୍ କରି ରଖିଥିବା। ତାମାନେ ଆମ କନସେସନ୍ସ ତିଆରି ହେଲାଣି, ମୋର ଫ୍ୟୁଚରରେ ରୋଗ ହବ ହେଲା, ତେଣୁ ମୁଁ ଏବେଠୁ ନ ରଖିଥିଲେ ଭଲ କେମିତି? ପଇସା ଯେହେତୁ ଷ୍ଟୋର କରି ରଖା ହେଲା, ତେଣୁ କନସେସନ୍ସ କାମ କଲା ରୋଗ ପାଇଁ। ତାପରେ ରୋଗ ହବ ନା ନାହିଁ କୁହନ୍ତୁ? ଆଉ କହୁଛୁ ରୋଗୀ ସଂଖ୍ୟା ବଢିଗଲେଣି, ଡାକ୍ତର ସଂଖ୍ୟା ବଢିଗଲେଣି। ଏ ବଢିଲା କେମିତି? ତାର ଭେରି ବିଗିନିଂରୁ ଆମେ ସେଇ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ। ଛୁଆ ଦିନଠୁ ଜୋର ଟଙ୍କା ହବ, ଜୋର ନେଇକି ବ୍ୟାଙ୍କରେ ରଖିବା, ବଡ ହେଲେ ରୋଗ ଆଗ ହେଲେ ଭଲ ହବା। ରୋଗ ହବନି, ତାର ରୋଗକୁ ଆମେ ଇନଭାଇଟ୍ କରୁଛୁ ନା ନାଇଁ? ତା ମଞ୍ଜି ପକଉଛୁ, ରୋଗର ମଞ୍ଜିକି ପକଉଛୁ। ଯାହା ଆସିବ ଖୁସି ହେଇକି ରହିବା, ପଇସା ଥାଉ ନଥାଉ ଖୁସିରେ ରହିବା। ରୋଗ ହବ? ରୋଗ ଆସିବନି। ଭଗବାନ ଯଦି ମତେ ରୋଗ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତା ଦ୍ୱାରା କିଛି ଗୋଟେ ଶିକ୍ଷା ଥିବ। ସେ ରୋଗ ଭିତରେ ବଡିକୁ ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ କରିବାର ଗୋଟେ ବାଟ କିଛି ଦେଖାଥାଉ। ଯାହାଫଳରେ ବଡି ଟ୍ରାନ୍ସଫର୍ମ ଦିବ୍ୟ ବଡିଟି ହବ। ଦିବ୍ୟ ଶରୀରରେ ଆମେ ଦିବ୍ୟ ଜୀବନ ଲଭିବା। ତା ରୋଗ ତ ସହଯୋଗ କରିବ। ଆଶ୍ରମ ସାଧକ ମାନଙ୍କ ରୋଗ ହଉନି? ହଉଛି। ମୁଁ ଗୋଟେ ମଜା କଥା କହୁଛି ଶୁଣ। ଆଶ୍ରମ ଜଣେ ସାଧକ, ସେ ଜଣେ ପାମିଷ୍ଟିକୁ ଦେଖେଇଥିଲେ। ଆମେ ତ ଜାତକ ପାମିଷ୍ଟି ସେ ଗୁଣିଆ ଏସବୁଥିରେ ପୁରା ଧୁରନ୍ଧର ଅଛୁ, ବୁଝିଲେ କି ନାଇଁ? ମୁଁ ତାର ଗୋଟେ ଲିଭିଂ କଥା କହୁଛି ଶୁଣନ୍ତୁ। ଜଣେ ପାମିଷ୍ଟିକୁ ଦେଖେଇଥିଲେ। ସେ ଗୋଟେ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ପୁଣି ମୁଖ୍ୟ ହେଲା, ଡାଇରେକ୍ଟର। ମୁଖ୍ୟ ମାନେ ପୁରା ଡାଇରେକ୍ଟର। ସେ ମାଙ୍କୁ କହିଲେ, ମା ମତେ ଜଣେ ପାମିଷ୍ଟ କହିଛନ୍ତି 40 ବର୍ଷରେ ମୋର ପାଣିରେ ବୁଡ଼ିକି ଡେଥ୍ ହେବାର ଅଛି। କହିଲେ ମା ଏଇଟା କ'ଣ ସତ? ଦେଖିଆ ଦେଖିଆ ତମ ହାତଟା। ମା ହାତଟା ଦେଖିଦେଲେ, କହିଲେ ହଁ ସେ ଯାହା କହିଛି ଭୁଲ କହିନି, ତମର 40 ବର୍ଷରେ ପାଣିରେ ବୁଡ଼ିକି ଡେଥ୍ ହବ। କହିଲେ ଆଚ୍ଛା, ଯଦି 40 ବର୍ଷରେ ପାଣିରେ ବୁଡ଼ିକି ଡେଥ୍ ହବ, ତାହେଲେ କ'ଣ କରାହବ? ଛାନିଆ ହେଇଗଲେ। 40 ବର୍ଷରେ ମରିଯିବି? ସେଠୁ ଛାନିଆ ହେଇଗଲ କି? ମା ପଚାରେ ଛାନିଆ ହେଇଗଲ? ଛାନିଆ ହେବି ନା, 40 ବର୍ଷ ପାଣିରେ ବୁଡ଼ିକି ମରିଯିବି, ସାଧନା କ'ଣ କରିବି? ତମେ କାହା ପାଖରେ ଅଛ? ମା ମୁଁ ତମ ପାଖରେ ଅଛି। ମୋ ପାଖରେ ତ ଅଛ, ତମେ କାହିଁ ପାମିଷ୍ଟ କଥା ବିଶ୍ୱାସ କରୁଛ? ଛାଡ଼ିଦିଅ ପାମିଷ୍ଟ କଥା। ତମର ପାମିଷ୍ଟ ଯୋଉଟା କହିଛି ସେ ଭୁଲ କହିନି, ଠିକ କଥା କହିଛି। ହେଲେ ତମେ ଅଛ କାହା ପାଖରେ କୁହ? ଯଦି ତମେ ଡିଭାଇନ୍ ମଦର ପାଖରେ ଅଛ, ଡିଭାଇନ୍ ମଦର ଆମ ଲାଇଫର କୋର୍ସ ମାନେ ବୁଝି ହଉଛି, ଗତିପଥ, ଜୀବନର ଗତିପଥକୁ ବଦଳେଇ ଦେବ। ଏଇ କନଫିଡେନ୍ସ ତମ ନାହିଁ? ଅଛି। ଅଛ ତ ପୁଣି ବ୍ୟସ୍ତ କାହିଁ ବୁଝ? କାମ କରି ଚାଲ। 40 ପାର ହେଇଗଲା, 41 ପାର ହେଇଗଲା, 42 ପାର ହେଇଗଲା। ଦିନେ ମା ତାଙ୍କ ସହିତ ଅନ୍ତରଙ୍ଗ କଥା ହଉଥିଲେ, ସାଧନା ଜୀବନ କଥା ପଚାରୁଥିଲେ। ଆଚ୍ଛା ମା, ମତେ ତ ସେ ପାମିଷ୍ଟ କହିଥିଲେ 40 ବର୍ଷରେ ମୋର ପାଣିରେ ବୁଡ଼ିକି ଡେଥ୍ ହେବାର ଥିଲା, ମତେ ପାର ହେଇଗଲାଣି, 42 ହେଇଗଲାଣି, 40 ପାର ହେଇଗଲାଣି, କାହିଁ ମୋର ତ ଡେଥ୍ ହେଲାନି? ମା ଉଦାହରଣ ଦେଲେ, ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ ପ୍ରକାର ସାଇନ୍ସ ଟେକ୍ନୋଲୋଜି ଆଉ ଡେଭଲପ କରିଛି, ଗଛରେ ଯଦି ଗୋଟେ ପାଚିଛି ଫଳଟେ, ତାର ୱେଟ୍ କେତେ କହିଦେଉଛି, କେତେ ହାଇଟ୍ରେ ଅଛି ସେଟା ବି ହିସାବ କରି କହିଦେଉଛି, କେତେ ଗ୍ରାଭିଟେସନାଲ ଫୋର୍ସ, ସେତିକି ହାଇଟ୍ରୁ ତଳେ ପଡ଼ିବା ପାଇଁ କେତେ ଫୋର୍ସ, ତାକୁ ବି ହିସାବ କରି କହିଦେଉଛି। ପଡ଼ିଲେ ଏଟା କେତେ ପିସ୍ ହବ ସେଟା ବି ହିସାବ କରି କହିଦେଉଛି। କିନ୍ତୁ ପାଚିଗଲା ପରେ ଫଳଟା ଯେତେବେଳେ ତଳକୁ ଖସିବ, ଖସିଲା ବେଳେ ମଝିରେ ଯଦି ଗୋଟେ ହାତ ପଶି ତାକୁ କ୍ୟାଚ୍ କରିନେବ, ଆଉ ତଳେ ପଡ଼ିବ କି? ନା। ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ହବ କି? ନା। ତମର ଅବସ୍ଥା ଠିକ ଏଇଆ ହେଇଛି। ସେ ଟାଇମ ଆସିଲା, ତମେ ଯେହେତୁ ମୋର ସେବା କରୁଛ, ମୋ ପାଖରେ ରହିଛ, ମତେ ବାରମ୍ବାର ସ୍ମରଣରେ ଆଣୁଛ, ମୋର କାମ କ'ଣ? ତମକୁ ପ୍ରୋଟେକ୍ସନ ଦେବା। ତେଣୁ ମୁଁ ପ୍ରୋଟେକ୍ସନ ଦେଇଛି।
ସେଠୁ ଜାଣିଲେ ଆରେ ମା ତାନେ ଆମ ଭିତରର ପ୍ରତ୍ୟେକ କଥାକୁ ଜାଣୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଡିଭାଇନ୍ ମଦର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର କାହାର କଣ ଆବଶ୍ୟକ ଆତ୍ମାର ବିକାଶ ପାଇଁ ସେଇଟା ଜାଣିକିରି କାମ କରନ୍ତି, ବ୍ୟସ୍ତ ହବାର କିଛି ନାହିଁ। ଆଶ୍ରମ ପ୍ରେସରେ ଜଣେ ମାଙ୍କ ପାଖରେ ଏଲିଗେସନ କଲେ, ମା ମୋ ଇନଚାର୍ଜ ମୋ ପ୍ରତି ପାର୍ସିଆଲ କରୁଛନ୍ତି, ଫେଭରେବୁଲ ହଉନାହାନ୍ତି, ତେଣୁ ମୋ ପ୍ରତି ଭାରି ରିଜିଡି, ମତେ ଖାଲି କଟକଣା କରୁଛନ୍ତି, ଫେୟାର ମିନ୍ସରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁନାହାନ୍ତି, କୌଣସି କାମକୁ ସେ ଫେୟାର ମିନ୍ସରେ ଦେଖୁନାହାନ୍ତି, ସବୁବେଳେ ଖାଲି ଗରଗର ଗରଗର ହଉଛନ୍ତି, ଭଲ ଲାଗୁନି। ମତେ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଚେଞ୍ଜ କରିଦିଅ, ଆଉ ଗୋଟେ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଦେଇଦିଅ। ମା କହିଲେ ଆଚ୍ଛା ତମ ଇନଚାର୍ଜ ତମ ପାଇଁ ଫେଭରେବୁଲ ନୁହନ୍ତି, ପାର୍ସିଆଲ କରୁଛନ୍ତି, ମୁଁ ଏଇଟା ଜାଣିଛି ନା ନାହିଁ? ହଁ ମା ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି କୋଉ କଥାଟା ମାଲୁମ, ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି? ଆଚ୍ଛା ଜାଣିଲା ପରେ ମୁଁ ଯଦି ହସ୍ତକ୍ଷେପ କିଛି କରିନି ବା କିଛି କହୁନି ତା ପଶ୍ଚାତରେ କିଛି କାରଣ ଅଛି ନା ନାହିଁ? ହଁ ନିଶ୍ଚୟ କିଛି କାରଣ ଥିବ, ହେଲେ ମୁଁ ଜାଣିନି। ତମେ ଏଠିକି ତମ ଇନଚାର୍ଜ ପାଇଁ ଆସିଛ ନା ମୋ ପାଇଁ ଆସିଛ? ମୁଁ ତମ ପାଇଁ ଆସିନା। ଆଉ ତମ ଇନଚାର୍ଜ କଣ କଲେ କାହିଁ କମ୍ପ୍ଲେନ କରୁଛ? ତମେ ତ ତମ ଇନଚାର୍ଜ ପାଇଁ ଆସିନ, ଚୁପ ହେଇଯାଅ। ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଚେଞ୍ଜ ହେଲାଣି, କହିଲା ମୁଁ ଯଦି ମାଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି, ମୋର ମାଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ବଢିଆ ଦରକାର, ସେ ଇନଚାର୍ଜ ସହିତ ମୋର କଣ ମତଲବ? ଇନଚାର୍ଜର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ନେଇ ମୁଁ କାହିଁକି ରିମାର୍କ ଦଉଛି? ଇଏ ହଉଛି ମାନସିକ ବ୍ୟାପାର। ମନ ସବୁବେଳେ ଏଇ ପ୍ରକାର ଚିନ୍ତା କରୁଥିବ, ବୁଝିହଉଛି? ଶୃଙ୍ଖଳା କୋଉଟା? ମା କଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ମୁଁ ସେଇଟା କରେ, ସେଇଟା ହେଲା ମୋ ଲାଇଫର ଶୃଙ୍ଖଳା। ଚିନ୍ତା କଲେ ମା ଯାହା କହିବେ ମୁଁ ସେଇଟା ହବ ମୋ ପାଇଁ ଶୃଙ୍ଖଳା। ଡିଭାଇନଙ୍କ ପ୍ରିନ୍ସିପଲ ସେଇଟା ହଉଛି ଜୀବନର ଶୃଙ୍ଖଳା। ତେଣୁ ମୋ ଭିତରେ ଯୋଉ ଡିଭାଇନ ଅଛନ୍ତି ସେ କୋଉ ପ୍ରକାର ଇନ୍ସପିରେସନ ଦଉଛନ୍ତି, ସେଇ ଇନ୍ସପିରେସନ ମୋ ଲାଇଫରେ ହଉଛି ଶୃଙ୍ଖଳା। ଆଉ ମନୁଷ୍ୟ କଣ ନୀତି ନିୟମ ତିଆରି କରୁଛି ସେଟା ମୋ ଉପରେ ଲଦା ହଉଛି, ସେଇଟା କଣ ଶୃଙ୍ଖଳା? ମୋ ଭିତରେ ତ ଆକ୍ସେପ୍ଟାନ୍ସ ନାହିଁ, କେତେଦିନ ରହିବ? ଦେଖେଇଲା ଭଳିଆ କେତେଦିନ ରହିବ? ତାପରେ ଛଳନା ବାହାରିବ ନା ନାହିଁ? ଛଳନା ବାହାରିବ। ଛଳନା ଭଗବାନଙ୍କ ନିକଟତର କରେଇବ ନା ଦୂରେଇବ? ଛଳନାଟା ଭଗବାନଙ୍କ ନିକଟତର କରେଇବ ନା ଦୂରେଇ ଦବ? କୁହନ୍ତୁ। କେବେ ନିକଟତର କରେଇବ? ଯଦି ମାଙ୍କ ସହିତ ଛଳନା କରୁଥିବା କେବେ ମାଙ୍କ ନିକଟତର ହେଇପାରିବନି, କୃପାର ହକଦାର ହେଇପାରିବା। ମା ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ବାଣୀ ଦେଲେ, ଡୋଣ୍ଟ ପ୍ରିଟେଣ୍ଡ ବି, ଡୋଣ୍ଟ ଡ୍ରିମ୍ ରିଅଲାଇଜ, नो वर्ड्स एक्ट। डोंट प्रिटेंड भी माने छलना करने हे उठ। छलनार गोटे उदाहरण दूसरी, माँ जन साधक कहले काली मुझे तुम घर को जी, साधक मनरे खुशी बहुत, जहाँ काली माँ मो रूम को आसवे, राति सारा तो निद हो, से कौन कर जो घरे माँ बसवे से घरे जतक ढाबल कार्टून पेटी सब थिला अगणार गोटे घर भीतर ढुके दे बाहर पटू जंजीर मारदेले, रूम को पूरा नीट एंड क्लीन करदेले, टिके भी डस्ट मिलबनी, एत चिकन कर टिके भी डस्ट ना। माँ जो पटे आसवे धुआ धुई करी कार्पेट फार्पेट पकई फुलहार आनी ताकू डेकोरेट करी आउ परफ्यूम फर्फ्यूम आनी सेंट फेंट सब स्प्रे करी पूरा चिकचाक कर दे, कारण माँ आसी मो घर को। ये जो ढाबल कार्टून पेटी माने माँ को कहले, माँ तुम से आस बोली देख तुम के सुंदर हार चाकचक्य व्यवस्था आमको देख ना कि दहन्य अवस्था रखी देखिकी जाओ। घर भितर जमी से फोपाड़ दे, घर भितर किए चक्रासन अच्छी, किए वज्रासन अच्छी, किए शीर्षासन अच्छी है ढाबल कार्टून पेटी माने बुझीपार ना, माने जमी से फोपाड़ दिखाई किए को अवस्था अच्छी एटा भी देखुनी, फोपाड़ तो देला गला जी जो पड़ा जेम पड़ा गोटे सजे भी रखिनी कि दहन्य अवस्था रखी देख। तेना माँ कौन कले सामना दरज पटे ये तो सजाड़ी ना, से पछपट अगणा पटे जो डोरटा अच्छे से पट देखिए आइले, आसिक बैठे घरे बस आग अगणार से घरटा गले गोटे दृष्टि पकई देके आसिले, आसिले बैठे घर बैठक बसले ये अन गेट पाखे कड़े गले माँ माँ तो भारी पंक्चुआल, माँ जेहेतु पंक्चुआल तो डिले हवा कथा नुह, एत समय डेरी लाने माने कौन व्यतिक्रम है कि
ଭାରି ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ ହେଉଥାନ୍ତି। ବୈଠକ ରୁମ୍କୁ ଥରେ ଆସିଥାନ୍ତି, ଯେତେବେଳେ ବୈଠକ ରୁମ୍କୁ ଆସିଲେ ଦେଖିଥିଲେ ମା ଆସିକି ପହଞ୍ଚିଗଲେଣି। କ'ଣ ଏ କେଉଁ ପଟେ ଆଇଲେ କି? ମା ଆପଣ କେତେବେଳେ ଏଠି? କହିଲେ ମୁଁ ତ ଅଧଘଣ୍ଟା ହେଲା ଆସିଲିଣି। ଆପଣ ଅଧଘଣ୍ଟା ହେଲା ଆସିଲେଣି? ମୁଁ ବା ଏଭଳି ଜଗିଛି ଆପଣଙ୍କୁ ୱେଲକମ୍ କରିବି ବୋଲି। କହିଲେ ହଁ ତମେ ମୋତେ ଡାକିଛ ଯେମିତି ସେ ଅଗଣାରେ ଯେଉଁ ଘରଟା ଅଛି ତା ଭିତରେ ଯେଉଁ ଡବଲ କାର୍ଟୁନ ପେଟିମାନେ ଅଛନ୍ତି ସିଏ ମଧ୍ୟ ମୋତେ ଡାକିଛନ୍ତି। ତେଣୁ ତାଙ୍କର ଯେଉଁ ଦହନୀୟ ଅବସ୍ଥା ଏତେ ଯେ ମୁଁ ତାଙ୍କ ପ୍ରେୟାରକୁ ଆଗ ଶୁଣିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଲି। ତମେ ମୋ ପାଇଁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ସାଜସଜ୍ଜା କରିଛ, ହେଲେ ସେ ଡବଲ କାର୍ଟୁନ ପେଟିମାନଙ୍କୁ କେମିତି ରଖିଛ ଟିକେ ଦେଖିଲ। ତେଣୁ ତମେ ନ୍ୟାଚୁରାଲି ଯାହା ମୋ ସହିତ ସେମିତି ବିହେଭ୍ କରୁନ। ମୁଁ ଆଜି ଆସୁଛି ବୋଲି ଚିକଚାକ୍ କରିଦେଇଛ, ସବୁଦିନ ଏମିତି ଚିକଚାକ୍ କର। ଏ ଛଳନା କ'ଣ ପାଇଁ? ଛଳନା ଦ୍ୱାରା ମୁଁ ତମଠୁ ଦୂରେଇ ଯାଉଛି। ତେଣୁ ଯିଏ ଛଳନା କରିବ ମାଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ସେ ଅନୁଭବ କରିପାରିବନି, ମାଙ୍କଠୁ ସେ ଦୂରେଇ ଯିବ। ସେଇଥିପାଇଁ ମା କହିଲେ ଡୋଣ୍ଟ ପ୍ରିଟେଣ୍ଡ ବି। ଛଳନା ଜମା କରିବାନି, ହେଇ ଉଠିବା। ଛୁଆ ମା ପାଖକୁ ଯିବ, ସିଙ୍ଗାର ନାକ ହେଇଛି, ପୋଛି ପକଉଛି, ମୁହଁ ଗାଲ ଚାରିଆଡ଼େ ଲାଗି, ପ୍ୟାଣ୍ଟରେ ପୋଛି ପକଉଛି। ସେଇ ଅବସ୍ଥାରେ ସେ ମା ପାଖକୁ ଯିବ, ମା ନବନା ନାହିଁ କହ ନା ମା ଫୋପାଡ଼ି ଦେବ, ଦୂରେଇ ଯିବ। ସଫା ହେଇକି ତାପରେ ନେଇ କହିବ କି? ଆଉ ଆମେ ମାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା ପୁରା ହିରୋ ଷ୍ଟାଇଲରେ, କ'ଣ ନା ପୁରା ପେଣ୍ଟିଂ ହେଇ ନୂଆ ଜାମା ପଟା ପିନ୍ଧି ଚିକଚାକ୍ ହେଇକି ପୁରା ବାଁ ପାଖକୁ ଯିବା। କ'ଣ ମା ଆଗେ ଶୁଣିବି? ନ୍ୟାଚୁରାଲି ଆମେ କ'ଣ? ଆମେ ନ୍ୟାଚୁରାଲି ଯାହା ସେଇ ଅବସ୍ଥାରେ ଯିବା ତାହେଲେ ମାଙ୍କ ନିକଟତର ହବା। ଏଇ କଥାଟିକୁ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ମା ଆସିଛନ୍ତି। ନ୍ୟାଚୁରାଲି ମନୁଷ୍ୟ ଯୋଉ ଅବସ୍ଥାରେ ଅଛି ସେଇ ଅବସ୍ଥାରୁ ତାର ସାଧନା ହବ। ଡେକୋରମ୍ ନାହିଁ, ଛଳନା ନାହିଁ, ଦେଖେଇବା ଢଙ୍ଗ ନାହିଁ, ପ୍ରିଟେନସନ୍ ରହିବ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ମା ଏବଂ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ପୃଥିବୀକୁ ଆସିବାର ବଡ଼ କାରଣ ହେଲା ଏ ପୃଥିବୀକୁ ଦିବ୍ୟ ଜଗତରେ ରୂପାନ୍ତର କରିବା। ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ସମ୍ପର୍କରେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା କହିଲେ, what Sri Aurobindo represents in the world's history is not a teaching, not even a revelation. It is a decisive action direct from the Supreme. Bucket out there. What Sri Aurobindo represents in the world's history, पृथ्वी इतिहास रे श्री अरविंद जहाँ प्रतिनिधित्व करुछंती, इट्स नॉट ए टीचिंग, से एक शिक्षा उपदेश नुह, नॉट इवन ए रिविलेशन, किंबा से एक प्रकाश्य मध्य नुह। इट इज ए डिसिसिव एक्शन डायरेक्ट फ्रॉम द सुप्रीम। परमंक पाखरु स्थिरीकृत हो आसीथिबा एक कार्यधारा। तेणु परमंक भूमि रे जो कार्यधारा स्थिर होईची सेटा एटी मैनिफेस्ट हो। तेणु मनुष्य चाहले तो बदली परिबो, मनुष्य चाहले कोठी बदलेबो? जो कार्यधारा सिद्धांत होईची परमंक भूमि रे सेटा एटी मैनिफेस्ट हो। सेठी यदि बदला जीवो ताले एठी तो बदलियो। सपोज तालचेर रु इलेक्ट्रिक प्रोड्यूस होउची, सेठी यदि डिस्कनेक्ट हो गला चारिडा अंधार हो ना, चारिडा अंधार हो। क्या ट्रांसफॉर्मर रु आम घर पाक कनेक्शन आछी, अच्छा ट्रांसफॉर्मर यदि फ्यूज उड़ीगला सब अंधार हो ना ना। तेणु मूल जगार जदि व्यतिक्रम तो सबुआड़े व्यतिक्रम हो। तेणु जदि परमंक उत्स यदि गोटे धारा जहाँ ये पृथ्वी मैनिफेस्ट हम से देखे देवाई शिखे देवाई और से प्रस्तुत करदेवाई माँ को प्रेरणा दौर। श्री अरविंद चाहते माँ ताकर चाहबार कार्यकारी कर। जो श्री अरविंद जो प्रथम अवस्था जन्म नेले से परम बोली कौन जानते? सी जानते, अन्य के जान नथिले, किंतु माँ जानते। माँ स्वर्णलता देवी जानते, बड़ उत्फुल्लित होते मु परम को मो गर्भरे धारण कर। केते बड़ भाग्यर कथा। स्वर्णलता देवी ऋषि राजनारायण बसुंकर कन्या, ऋषि कन्या से
बापांकर तपस्या अच्छी तपस्यार प्रभाव रे स्वर्णलता देवी तैयारी होती एवं तांकरी आस्पृहार प्रभाव रे परम तांकरी गर्भरे स्थान पाई ए कथाटा जानी स्वर्णलता देवी किंतु तांका बापा यूरोपियन कल्चर सहित बेस आक्वेंटेड बिलातर पाठ पढ़ुं तो मेडिकल पाठ पढ़ुं ना विदेशी आबहावा सहित बेस परिचित तेणु से सबकि को मेटालिस्टिक माइंड रे चिंता कर मो स्त्रीटार मुंड दोष अच्छी केत कौन हम कहीहबनी छुआटा जन्म है काले फोबाड़ दब तेणु प्रथम जन्म हो कि माँ स्नेह वंचित करदे धाई पाखे छाड़देले किंतु ये जो मुंडर व्यतिक्रमटा कौन पाई सी जो परम को धारण कर परम चेतन विहोलित होती नॉर्मल माइंड रु से हायर माइंड की पढ़ाऊँ तो नॉर्मल लोक भाई से बिहेव कर पारना उच्चतर प्रभाव द्वारा से परिचालित होती जोटा कृष्णधन भितर भावधारा तैयारी करुच्ची अबनर्माल भाया हूँ क्या नॉर्मल मनीष भाया से काम करनी है तेणु काले पिला फोड़ दो काले फोड़ दो सस्पेंस डाउट ये से कौन कले धाई दायित्व छाड़दे दुई जन पृथ्वी पृष्ठ दुई जन व्यक्तित्व जन्म होणु माँ स्नेह वंचित भगवान श्रीकृष्ण जन्म हेले भगवान श्रीकृष्ण जो जन्म हेले जन्म होणु कौट रहे कहतु तांको जने टोकरे बसई जमुना नई पार कर आउ जन बाहर छाड़ देके आए माँ स्नेह पाई नाई श्री अरविंद से जन्म होणु का दायित्व रहे धाई दायित्व तेणु दी जन व्यक्तित्व जन्म हो का माँ स्नेह वंचित जाओ जो से बिलात गले 7 वर्ष बयस बिलात रही डायरेक्ट पाठ पढ़ी पारना 3 वर्ष काल रे विलियम हेनरी ड्रेन को परिवार रहिले 3 भाई अच्छा सी होती ख्रीष्टियान संप्रदाय व्यक्ति तेणु तांकर जी माँ श्रीरंग जेजमा बोल डाकती तांकर एते गुड़े बही सब शिक्षित व्यक्ति पंडित माने सब रेबुल हेनरी ड्रेन जन पंडित स्त्री जन पंडित आर जी माँ सी ज्ञानी व्यक्ति तेणु एमाने श्रीरंग बहुत बहुत भल पाती श्री अरविंद को से जो जेजमा जी लाइब्रेरी जो बही सब अच्छी ये मन इच्छा जोटा इच्छा से बाहर कर दियंती पढ़ती बुझीबार साहाय्य कर दियंती पाठ एडमिशन से ना मात्र 2 वर्ष लरेंट कन्वेंट स्कूल पाठ पढ़ते मात्र 2 वर्ष से 2 वर्ष पढ़ा भितर कौन बा शिखिंट तापर बही खोलिकी पढ़ुं बुझेबार साहाय्य कर किए ब्रेड दंपति जो अच्छा माँ जहाँ से जेजमा बोल डाकन श्री अरविंद से डिस्टर्ब है ये सिस्टम टा डिस्टर्ब करदेला जो बुझेबार साहाय्य तो से आग्रह पढ़ले ये जो आग्रह पढ़ले अनेक कथा जानदे 10 वर्ष बयस बेलू से ग्रामार स्कूल एंट्रांस एग्जाम जो है पढ़ाई खातार नालिगार बाजी पारला नहीं भूल बाहरला नहीं आश्चर्य हो गए हेडमास्टर डॉक्टर वाकर आश्चर्य हो गए ये कौ प्रकार पिला ये इंडियन पिला सब इंग्रेज पिला टपिक रही नालिगार बाजी पार नहीं गोटे भी भूल बाहरी पार नहीं आश्चर्य प्रकार व्यक्तित्व ये आग्रह प्रकाश कले से पिला को मुझे पढ़े डॉक्टर वाकर जन ग्रीक भाषार पंडित ग्रीक शिखेदेले आते मेधा शक्ति को देखी चिंता कली ए पिलार गोटे वर्ष रहा आवश्यक ना 2टा वर्ष पाठ गोटे वर्ष सारी तेणु किसी वर्ष पढ़ला किसी दिन पढ़ला आउ गोटे क्लास पाठ को पढ़ा जाए पढ़ाती आ गोटे क्लास ना ना तेणु
এইভাবে ভাবে গোटे वर्ष से दीदीटा क्लास पाठ सारती नुआ नुआ भाषा शिखार प्रबल आग्रह गोटे इंग्राजी गोटे टर्म अच्छे मॉर्निंग शो द डे तुलसी दुई पत्र बासे श्री अरविंद प्रतिभा पिलादिन देखा जो ब्रिलियंसी मेधा देखा छुआ दिन किंतु बापा सीना पैसा पठाऊ ना गोटे बड़ काम कर ब्रिटिश माने भारत वर्ष रे को प्रकार अकथनीय अत्याचार करुचंती भारतीय मानक ऊपरे तार जो पेपर रे बाहर तार जो कटपीस सब तो लेखिकी दौले से कटपीस पठे दौले एनवलप भितर ताकू से पढ़ुले भितर भितर तांकर गोटे संकल्प नेले मो भारत माँ उपरे ये ब्रिटिश माने एठू जाइकी भारत उपर अत्याचार करुचंती कौन सी प्रकार मते भारत को उद्धार करिया पड़े 7 वर्ष बयस गोटे विजन आसला श्री अरविंद जे मते गोटे महान कार्य करने गोटे नूतन आलोक को पृथ्वी को देखबार अच्छे नुआ ज्योति द्वारा पृथ्वी प्लावित हवा दरकार और से मोर गुरुत्वपूर्ण भूमिका लिभेबार अच्छे एट द एज ऑफ 7 ये विजन तांकर आसीथिला 7 वर्ष बयस मु जो बही लेखा है मु रेफरेंस दूसरी श्री अरविंद जीवनी संपर्क रे अनेक लेखक तो लिखि मु जो कथा कहूँ नवजात लेखा बही ये लेखा है तो नवजात नवजात लेखा बही पढ़े ये सबुड़ा पाए मुझे जोड़ा कहूँ है नवजात लेखा बही ये लेखा है मुझे रेफरेंस देदेवी मुझे पढ़ी भल भाव पढ़ी तेणु श्री अरविंद सिद्धांत नेले मो भारत माँ को मु उद्धार करी को प्रकार ये ब्रिटिश माने कौन दी अक्षर पाठ पढ़ी देती भारतीय मान को भुआ बुलाऊँ तमरी भाया मु पाठ पढ़ी तुमको भारत वर्ष मु ही गेट आउट करी तम भाया पदवी अधिकार मु करी तम भाई एडमिनिस्ट्रेटिव ज्ञान मोर हासिल करार अच्छे कि तुम मानकर अधीनता को मुझे स्वीकार करी पिला दिन ठू यही बोध तांकर तैयारी हेलानी जेहेतु भारत मार मुक्ति एकमात्र काम्य तांकर से देखिले किसी भारतीय पिला पाठ पढ़ुचंती ये जो भारतीय पिला माने पाठ पढ़ुचंती तांकर गोटे संघ अछि ता ना होची इंडियन मजलिस से बिलातरे पाखापाखि 50 जन पिला एटी अछंती से 50 पिला को नहीं जो संगठी कराई ता ना होची इंडियन मजलिस श्री अरविंद जानिया को पाइले एवं से संघ को गले कहले विदेशी खाना खाई निज माँ को भूली गला यही प्रकार तुम मार संतान हैच विदेशी आवार बढ़ी विदेशी खाना खाई निज माँ को प्रकार अवस्था अच्छी केवल चिंता कर आश्चर्य ये किए एमती कौन कथबार्ता कर जानिले से होचंद अरविंद घोष तांकर जो प्रत्येक कोडी वाक्य भितर एते प्रभाव थिला से तांकर सेक्रेटरी करेले तम मान को नहीं किसी काम करी होबनी जो माने देश मातृका पे उत्सर्गित भाव कार्य करेंगे मु केवल सही मान को नहीं गोटे संघ करी गोटे संघ तैयारी करते ता ना लोटस एंड ड्रैगर इज ऑर्गेनाइजिंग कैपेसिटी छुआ दिन 11 ରୁ 13 वर्ष बयस भीतर पिला ऑर्गेनाइजिंग कैपेसिटी थिला संघ तैयारी करते लोटस एंड ड्रैगर कमल कृपाण बोली तांकर मुख्य आभिमुख्य मिशन थिला देश मातृका कार्य करिया संपूर्ण निस्वार्थपर हवा जो माने संपूर्ण निस्वार्थपर हेबे सही पिला मानक मु आह्वान कर समस्त श्री अरविंद ए प्रकार ओजस्विनी भाषण पिला मानक मोटिवेट करेदेला अनेक पिला बाहरी पड़े आम देश आम काम करूँ उच्च शिक्षित हबू ब्रिटिश मान हटेबू बाहरी पड़े
आईसीएस परीक्षा देले स्कॉलरशिप पाउथिले से स्कॉलरशिप पैसा भाई मानकर पाठ पढ़ा खर्च किए केमती गरीब लोक अच्छा दुई जन महिला छुआ मैंने अच्छा स्वामी ना विडो बड़ कष्ट छुआ गुड़िक रोचे स्टाइपेंड पैसा किसी दे दिखती निजे कपे चा 2 पीस बेकन खाई गोटे वर्ष काल बीते देले हले ड्रेस रे बीते देले अटैचमेंट नहीं ये सब प्रति गोटे कथा प्रति अटैचमेंट भारत मार मुक्ति ज्ञान अधिकारी हवा यही भावना को नहीं श्रीनंद शिक्षा लाभ कले तापरे आईसीएस परीक्षा देले पाइले आईसीएस पाइगले फर्स्ट क्लास पास थे किंतु प्रैक्टिकल परीक्षा रे ब्रिटिश माने कौन कले जानी शुणी चिठी को डिटेन करदेले गायब करदेले से जानी पारले सांग मानू कहले व्यस्त तुम हुआ तुम प्रैक्टिकल परीक्षा बस ताश कौन खेलुच जा तुम खेली चल ना तुम ताश खेली चल एते कैलकुलेशन मास्टर कहा पाखे को पत्ता अच्छी श्रीनंद जानी कर जितुले सब बड़े ताश खेल हर पारती कि भल ताश खेलती से क्या कैलकुलेशन पक्का कहा पाखे केते अच्छी से जानी दौले को पत्ताटा अच्छी पिला माने मन पक सांग मैंने मन पकई दौरान चल तुम आज प्रैक्टिकल परीक्षा अच्छी तुम हेड़ा कहीं मन दौच क्या सी जानी शुणी घोड़ा दौड़ जोग देवे नहीं क्या जोग देले से विन कर विन कले आईसीएस ऑफिसर हो आईसीएस ऑफिसर हेले ब्रिटिश मान पाखे मुंड नुआ पड़ो ब्रिटिश मान पाखे मुंड नुएबे ये संकल्पटा ताकर अच्छी से प्रैक्टिकल परीक्षा जानी शुणी अवॉइड कले किंतु आउ जन व्यक्ति श्रीनगर प्रतिभा विषय जानी था से बड़ोदार राजा सियाजी गायकवाड़ जाता ब्रिटिश सेठी सहित परिचित कराइले श्री अरविंद कहले तुम जन भारतीय पिला आईसीएस अथच ब्रिटिश मानकर अधीन रहा चाहूनी ठीक अच्छे आम भारत मो पाखे मो पाखे चाकरी कर से अपॉइंटमेंट देदेले तापर जाओ 14 वर्ष काल बिलायत रहिला परे भारत वर्ष को आसिले भारतर पाद छुईला परे आपोलो बंदर तो पाद देइचंती आध्यात्मिक शिहरण अनुभव करुचंती किंतु बापा गोटे मिसगाइड हो गले भूल संवाद गोटे पाईगले और को झुरी झुरिका हार्ट अटैक रे देह त्याग करदेले एथरे टिके मर्माहत हेले एथरे जो मर्माहत हेले श्रीनंद मर्माहत होती राजा मर्माहत होती